मोटी काक कंदिन थे आवरणा ते रंग मोटी काक कंदिन थे लाइच लग खुदा जे जरे पुरदे जंग लाइच लग खुदा जे जरे पुरदे जंग नाम्या पाणी जे नंग मेणे हाब मदा करी हुआ चंद ऐची सतीय थदिय काय काने वेल वेहण मता से उंदाए पैर बह तिनी जो छासे जे हिन बैत ते पंहिंजे खैरन जो इज़हार कनि छासे जे हिन बैत ते खैरन जो इज़हार कनि ऐं नंढड़े शागिर्द 6हीं क्लास जे नरेश कुमार के दावत करियां तव्हांजे साड़ियुनि जे गूंज में नंढड़ो नरेश कुमार मता सही हूंदा पेर न लहे फिरी जो जनाब सरदार मजलिस मुंहिंजा महिरबान उस्ताद साहिबो महफ़िल के रौनक ॾींदड़ मान वारा महिमानो ऐं मूं सां गॾु हिन स्कूल में इल्मु पढ़ाईंदड़ शागिर्द दोस्तो अस्सलाम वालेकुम। मूंखे सम्झ में नथो अचे त आउं पंहिंजी तक़रीर जी शुरूआत किथां खां करियां। न त मूं वटि दात आहे न दाव न लफ़्ज़नि जी ॼाण आहे न ॻाल्हाइण जो फन। उहो सही आहे त मूं वटि कुझु बि कोन आहे पर आउं सम्झां थो त मूं वटि सभु कुझु आहे। मूं वटि जज़्बो आहे मूं वटि सोच आहे ऐं उन जज़्बनि ऐं सोचनि जो तोहफ़ो खणी तव्हांजे साम्हूं हाज़िर थियो आहियां। जनाब सदर आउं सम्झां थो त जिन वटि सच आहे उन्हनि वटि सिराण आहे जिन वटि सच आहे उन्हनि वटि सूंहं आहे छो त शायदि असांजे सिंध धरतीअ जो बिटाई खोट फरमाए थो त कूड़ घुमाई मकच उथी योर अल्लाह थी कूड़ घुमाई मकच उथी योर अल्लाह थी कढ तूं दगा दिल मां साहिब वणे सच इन कर उथी अच त सौदो थिए सपियो। जनाब सदर उन ई कहा वियो त कंहिंखे चयो वियो ज़माने चयो त उहे नाकाम थी विया पर तारीख़ ॿुधायो त न सच जा साथी कॾहिं बि नाकाम न आहिनि थिया। छा सुकरात जंहिंखे सच जे ॾोह में देर जो वठो ॾिनो वियो उहो नाकाम थी वियो। छा मखदूम बिलावल जंहिंखे गाने में पी वियो उहो नाकाम थी वियो। कंहिं जा नाला खणा तारीख़ पंहिंजो फ़ैसिलो ॾेई चुकी आहे त सच जा उहे साथी कामयाबी रहिया आहिनि छो त नालो अॼु बि इज़त ऐं एतिराम सां वरितो वञे थो। कूड़ जे पोइ लॻनि जो नालो निशानी मिटिजी चुको आहे। सचाई जो उहो काफ़िलो अॼु बि सॼी तरह पंहिंजे मंज़िल जे तरफ़ गामज़न आहे ऐं जेसि ताईं कूड़ रहंदो सचाई उन जो साम्हूं थींदी रहंदी। जनाब सदर मूं शाह साईं जे हिन बेत खे पंहिंजे तक़रीर जो मौज़ू बनायो आहे उन में शाह साहिब ससी खे सलाह ॾिए थो त उहा ससी जेका सच जी पोइ लॻी ससी जेका हिमत हौसले ऐं जुरत जो ओञाण आहे ससी जेका सॼा दिलेरी ऐं बहादुरीअ जो निशान आहे ससी जेका हथे ख़ाली हुअण जे बावजूद पंहिंजे मक़सद खे छॾण लाइ तयारु न आहे। ससी वटि कुझु बि कोन हो पर हुन वटि सभु कुझु हो हुन वटि सचो जज़्बो हो। जनाब सदर जेके वक़्त खे ज़ाया न आहिनि कंदा पर उन जो सही इस्तेमालु कंदा आहिनि ऐं इहा हक़ीक़त आहे जेके वक़्त खे ज़ाया कंदा आहिनि वक़्तु उन्हनि खे ज़ाया करे छॾींदो आहे। आख़िर में मां हिन बेत सां पंहिंजे तक़रीर खे इख़्तिताम ॾिठो अथनि। जे हाउ न हारी कोयारा ही गलियूं ॻारे वेंदासीं छो पेर पुसारे वेठो आहे उस डूंगर ॻारे वेंदासीं।